हाँ री माँ, कद तक पड़ोसियां का दियोड़ा खाते रहांगे? थारी सासू बहुआं की ब्याह की कोथली। तेरी बहू के भरोसे तो खा ले मावा आला घेवर है। क्यों माँ? तन्ने लाग्गे सै ढंगे, कोथली आ जाएगी। ले माँ, चाय पी ले। सुक्की चाय प्याओगी के? किमे कोथली के घेवर घ्यावर भी खुआओगी? ये तो चाला ही हो गया, इसकी भी कोथली आ गई है, और कोथली के पूरा कोथला ही ले आया सै तो। सोनिया, ए सोनिया, सोनिया ए। हाँ माँ, के कहवै थी? आए, उस नरेश की बहू की कोथली आगी, राजेश की बहू की आगी, तेरी कोथली आओगी के ना? माँ, तन्ने के बताऊं कोथली के बारे में इब? भाई मेरा सै ना, अर बाबू सै, वो आधी हाण बीमार रह सै। बाबू तो सै ना, अर कोथली तो पुचाए सकै सै, इसे तो हाड गोडे कोन टूट रहे उसके। माँ, बाबू की तबीयत बेरा ना किसी सै, एक महीना तो बात करे हो गया, बेरा नी ठीक सै के ना। सारी बीमारी के तो न्यूए बहाने चाले जां थारे घर क्यां के। आज तक सीधा कोथली कदे दिया भी सै टाइम पे? आज के नई बात सै, सारी हाण रोवै सै देण के टाइम पे। माँ, तू न्यू क्यां तै कहवै सै? जब तक मेरी माँ जीवे थी, सब किमे टाइम पे आया करता। मेरी माँ के गुजरया पाछे बाबू बीमार रहण लाग गया अर भगवान ने भाई मेरे ते दिया नी। इसमें मेरा के खोट सै? सामण आते सबका चा चढ़ जा सै। किसे का भाई कोथली लेके आओगा, किसे का भतीजा आओगा, और तेरे ना भाई ना भतीजा, तेरे कौन आओगा? माँ, तेरे ये बोल मेरी छाती में कांडे की तरियां चुभे सै। ये ताने मत ना दिया कर, इसतै अच्छा तो मन्ने जहर घोल के प्या दे। तन्ने ताने तो दिख गए, मैं गाम में जाऊं, बेरा के के मिला सुणन ने मन्ने। हैं? आई ताने आली। सारे पड़ोस में जिक्रे चाले सै, फलाणे की बहू की कोथली में सूट आए, फलाणे की बहू की कोथली में मिठाई, जितना सामान आया। अर मैं के बताऊं, तेरी माँ के हाल है। माँ, तू मेरी माँ ने क्यों बीच में लेके आया करे? उसका के खोट सै? खोट थारा कोन्या, ना तेरा, ना थारे घर क्यां का। खोट तो म्हारा सै, जो हमने ओट ली बिना भाइयां की भाण है। माँ, जिन भाणां का भाई ना होता, वे के बहू ना होती? अर जब मेरा भाई ना सै, तो म्हारा इसमें किसका कोई खोट ना सै। या सारी तो राम की लीला है। घणे ज्ञान की देवी ना बणे, तेरे तै घणी दुनिया देख राखी सै, अर अच्छा बुरा सारा जाणू सूं। तन्ने के बेरा माणस की इज्जत बेइज्जती का? माँ, बेरा क्यों ना, सारा बेरा सै मन्ने के इज्जत बेइज्जती हो है। सारा सामण उतरण नै हो रहा सै, राख दी तन्ने म्हारी इज्जत। सारे गाम में थू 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 हो रही सै। पूरे गाम में न्यू कह सै, जनक की बहू की कोथली ना आई। माँ, दुनिया का के मुंह पकड़या जा सै? एक पाछले साल तो कोथली ना आई, ना तो सारी हाण आया करती। तेरे जवाब के खत्म हुआ सै? ले या थाली ले जा भीतर। अर यो सामान काढ़ के या थाली तू दे के आइए उनकी, फेर बेरा पटेगा तन्ने सवाल जवाबां का। हे भगवान, या बूढ़ी मन्ने चार पतास्यां खातर कितना दुखी करण लाग रही सै। जै तो मन्ने एक भाई दे देता, तो आज मन्ने इतने ताने नी सुणने पड़ते। जै मेरी एक साल में कोथली ना भी आवे, तो कौन सा जुल्म हो गया? जै कोथली ना भी आई, तो कौन सा इस घर में टोटा आ जाएगा या यो घर ना चाले? हे राम, एक बात तो देख ली, बिना भाई की भाण ने भी सारी जिंदगी दुख ए रहवै सै। मैं भी किसने सुणाऊं सूं, मेरा दुख सुणनिया कौन सै आड़ै? कोई ना, पड़ोसियां की थाल तो दे आऊं। हे भगवान, क्यों इसी माड़ी कर रहा है मेरी गैल? मन्ने इसा चालण फिरण जोगा तो कर, अक मैं अपनी बेटी सोनिया की कोथली दे आऊं। एड्डी ठा ठा के बाट देखती होगी बेचारी, और परसों की ये तीज सै। हे भगवान, कर किमे दया, तू ही सै मेरा तो। माँ। हाँ भाई, आ गया। आ गया। वा कित जा रही सोनिया? सोनिया पड़ोसियां के जा रही सै थाल देण। पड़ोसियां के? इसा के हलवा देगे, थाल देण गई? हलवा क्यों देगे? उसकी बहू की, राजेश की बहू की कोथली आई सै। अर मैं राह में आऊं थी, उसने मेरे ती घाल के दे दिया घेवर और पतासे और। अच्छा माँ, फिर कित धरे हैं घेवर पतासे? वा तेरी बन्नो धर के जा रही सै, भीतर धरे होंगे। ठीक सै, तू बैठ, मैं ले आऊं सूं। चटोरा। बेरा ना किधर गी? सामण सामण तो मौज रहगी, कदे कोई दे जा कर, कदे कोई। मार मार है, इब के एक भी कोथली ना रही। घर में दो दो लुगाई सै। बेरा ना वो घेवर कित टेक गी। अरे शुक्र सै, मिल तो गया। ये रे। अरे माँ, कद तक पड़ोसियां दियोड़ा खाते रहांगे? थारी सासू बहुआं के ब्याह की कोथली। तेरी बहू के भरोसे तै खा ले मावा आला घेवर। क्यों माँ? तन्नै लाग्गै सै ढंग कोथली आ जाएगी? सही कह माँ, पाछली बार तो ना आई। क्यों मुंह धो रह्या सै? कुछ ना आवै। अर मैं तो बाहर लिकड़ूं सूं ना, तो मन्नै गाम की लुगाई पूछै सै, अर थारी बहू की कोथली आ गई? मेरा तो मुंह सिम जा सै, टाल मटोले लगा के आऊं सूं। फेर माँ उसका के करां? इब ना आती कोथली तो ना आती। तेरा बाबू ना मान्या, मैं तो बहुत नाटी थी, इसा घर में रिश्ता ना करे जिस घर में भाई ना हो, पर ना मान्या खंडवा आला। माँ, मेरे मामा हार भी ना आए कोथली लेके इब के। सारे नौकरी पेशा आले सैं, हो गए होंगे लेट सेट। बात तो हुई थी मेरी 7-8 दिन पहले, न्यू बोले आवांगे 2-4 दिन म्हां के। उनकी चिंता ना सै मन्नै, वो आज तक इसी कोथली लेके आए सैं, नई बहू की भी ना आवै, अर मैं बूढ़ी होगी, अर 15 किलो तै घाट सामान कोनी ल्यावै, निरा माल लेके आवैं सैं, नए नए सूट अर नई नई खाण की चीज। उनकी रीस ना हो किसे तै। या बात तो ठीक है माँ तू। मेरे मामा हार घणे खानदानी है अर उनका तकड़ा काम सै। वो तो ठीक सै, तेरे ससुराल ये रे, वो नंगड़, सारा गाम में नाक कटवा दी, किते बोलण जोगी कोनी छोड़ी। अर तेरे बाबू नै मैं घणी ए नाटी थी, बिना भाइयां की बाण ना ल्यावै, पर मान्या कोनी। अर वो तो मर गया, अर म्हारी छाती पर छड़ा धर गया। मैं के करूं माँ, किमे कह दूं तो तावली आंसू टपकाण लाग जाएगी फिर वा। ये मगरमच्छ आले आंसू सैं, कदे नाक तलै नहर खुदी रह सै, पूरी फंडण सै, अर खींच के लिया करे। बहू घणी ए सै गाम में, इस तै तले तले। ठीक सै माँ। न्यू कर, तेरे मामा धोरै फोन मिला, पूछूं कद सी आवैगा वो। ठीक सै माँ, करूँ हूँ। माँ, घंटी तो जावै है, पर ठाए ना रहे। फेर कर लिए, किमे काम लाग रहे होंगे भाई। ठीक सै तो माँ। ले, तू भी खा ले। तू ये खा ले, तन्नै कदे कदे मिलै सै। ताऊ, राम राम। राम राम भाई। के ज्ञान सै ताऊ? चाल रही सै इब ताईं सांस। तगड़ा रहा कर ताऊ। भाई मेरे के हाथ में सै। चलो, ले ताऊ, ये तन्नै दवाई मंगवाई थी। ले भाई, ठीक सै, दे। ताऊ, किमे और चाहिए तो बता दे मन्नै। बस बेटा, बहुत सेवा करे सै मेरी, भगवान भला करे। सुथरी नौकरी लाग रह्या सै, सुथरी सी बहू और आ जा। बस ताऊ, आशीर्वाद सै तेरे बरगे बड़े बुड्ढां का। एक काम और कर दे बेटा मेरा। के ताऊ? बेटा, तेरी छुट्टी कद पड़ेगी? ताऊ, तीज्यां सै मेरी छुट्टी तो। बेटा, न्यू करिए, परसों तीज सै, तेरी भाण सै ना वा सोनिया, उसकी कोथली दे आइए। हाँ ताऊ, जरूर। यो काम तो धर्म का काम सै, यो तो जरूर करूँगा। अर वो तो मेरे ध्यान नै ना रही, ना तू पहली कहता तो मैं पहली ही दे आता। ले, कुछ पैसे सै, पेंशन म्हां तै बचाए थे, तेल का डब्बा सिंदूक में धरया सै, तेरी माँ नै बोल लिए, वा जुकर कहे उस ढाल कर लिए। ताऊ, तन्नै चिंता करण की कोई लोड़ ना सै, या जिम्मेवारी मेरी सै, मैं अपणा आप निभाऊंगा। अर मेरी माँ नै बोल ल्याऊंगा, जो लेणा देणा सै वो सब बढ़िया ढाल करूंगा, अर बढ़िया कोथली दे के आऊंगा बेबे के। जीवता रह बेटा, मन्नै थारा ही सहारा सै, छोरा मेरे सै नहीं, लुगाई राम नै प्यारी होगी। बस ताऊ, जो हो गया सो हो गया, जब तक मैं हूँ ना, तन्नै कोई दुख ना होण दूँ। कमला की भी कोथली आगी, मेरी ए लेट हो रही सै, अर इसकी तो आवै ही कोनी। छोड़ दे ना माँ, सारी हाण तन्नै ये बात करणी। तन्नै तो टैम का बेरा कोनी, अर तन्नै ज्ञान कोनी। समाज में रहणा सै ना, तो समाज के साथ चालणा पड़या करे। तड़कै तीज सै। हाँ माँ। मन्नै तो इसा लागै सै तेरे मामा हार काल आवैंगे। हाँ माँ, सही कहवै सै, मन्नै भी इसा लागै है, मामा हार काल आवैंगे। ले माँ, चाय पी ले। सुक्की चाय प्याओगी के? किमे कोथली के घेवर घ्यावर भी खुआओगी? माँ, बस भी कर इब। किसे का खा रखा सै वो खुआऊं के ना? मन्ने भी उल्टा खुआणा चाहिए। माँ, मेरी कोथली आवैगी जब तो बांडूं, न्यू किसे का आया हुआ क्यूकर मोड़ दूं उल्टा? अरे तू जा भीतर, अर माँ गैल घणी जबान ना लगाया करे, थोड़ी बहुत शर्म कर ले, जा इबे। जबान ए सै इसके, और किमे ल्याण की न देण की न। माँ, बस कर इबे। कर राखी मन्ने तो बस। तेरी शर्म आवै सै गाम में लिकड़ूं जिब। तो टाल कर दे, त्योहार निकले पाछे चल्या जाइए गाम में, इब्बे के घणी दुआ है। हे भगवान, कौन से कर्मां की सजा देण लाग रह्या सै मन्ने? क्यों सुणनी पड़ै सै मन्ने लोगां की? इसा कौन सा अपराध कर रख्या सै मन्ने कि सारी जिंदगी न्यूए सुणनी पड़ेगी मन्ने लोगां की? जनक। हाँ माँ, के कह थी? बेटा, नहा धो ले, आज तेरा मामा आवैगा। हाँ माँ, मेरे भी चाव चढ़ रहा है, आज तो तीज सै नै। हाँ, आज आवैगी मेरी कोथली, मैं दिखाऊंगी तेरी बहू नै के होया करै कोथली। हाँ माँ, या बात तो तू सही कह है। आधे गाम में बांट्या पाछे भी घणा ए सामान बच जा है, 10 दिन आराम तै खा लेंगे। हाँ। ठीक सै माँ, मैं खेत में जा आऊँ हूँ, वे बरोटी ले आऊँ हूँ घास की, और फिर आके नहा लूंगा। ठीक सै बेटा, जा, मैं कर ल्यूं किमे काम। सोनिया। हाँ माँ जी। के कर रही है? झाड़ू काढूं थी माँ जी। आज तीज सै, अर तेरा मामा आवैगा, सूजी का हलवा बणा ले, गोला गाला गेर के ना, बादाम बदूम। ठीक सै माँ जी, बणा दूंगी। एक बार मेरे भाई नै आ जाण दे, फेर मैं दिखाऊंगी तन्नै कोथली के चीज हो सै। मेरी आज भी कोथली नई बहुआं तै फालतू आवै सै। जी माँ जी। जी जी के कर री सै, जो काम का सै ना वो कर ले। मैं एक बार घेर में जा आऊं सूं, बालकां नै पींग घाल राखी सै, कदे डाले तोड़ दे ना। ठीक सै माँ जी। ठीक सै ताऊ, हो लिया हूँ त्यार, जाऊँ हूँ मैं सोनिया की कोथली देण। सुथरी ढाल जाइए बेटा। ठीक सै, चिंता ना कर ताऊ तू। आज जावैगा अक उड़ै रुकैगा? सलाह तो सै आज जावण की, पर जै बेबे नै घणा धक्का कर लिया तो रुक जाऊंगा। ठीक सै, सोनिया कहे तो रुक जाइए, उसका भी जी राजी हो जाएगा। हाँ, मिल्या फेटे भी कई दिन हो लिए, रुकण में के जा फेर मेरा। और भाई जाके सोनिया ती फोन पर बात करवा दिए। ठीक सै ताऊ, मैं भाई धोरै फोन कर ल्यूंगा, वो करवा देगा बात। हाँ बेटा, सामान सारा घाल लिया होगा ना बैग में? हाँ, घाल के धर राख्या मेरी माँ नै सारा सामान। तेरी माँ पै एक बार और तसल्ली करवा लिए, ठीक सै? ओहो, ठीक सै ताऊ। पैसा तै काम चाल जागा, कम रहेंगे? ना ना, सै पैसा, कोई दिक्कत कोनी पैसा की। पड़े सै मेरे पै 250-300 रुपये और, लेके जाता हो तो ले जा। ना ताऊ, इतने तो तेरे धोरै भी होने चाहिए, तेरा भी खर्चा चलेगा। और ठीक सै, मैं जा हूँ, टाइम तै जाऊँगा, ठीक रहूँगा। वो भी आज त्योहार सै, टाइम तै जाणा ए ठीक सै। ठीक सै भाई, राम का नाम लेके जाइए। ठीक सै ताऊ, राम राम। हे भगवान, तन्ने भी अच्छी साधी, योगी टाइम पै आ गया, छोरी की तिवारी तो पहुंच जाएगी। अरे माँ। हाँ भाई। मेरे मामा होर ना आए हैं के? भाई, वो तो कोनी आए सैं। ल्या, मैं फोन करके देखूं कि अच्छी कर लिए। और कर ले, वो हलवा भी ठंडा होण लाग रह्या सै। माँ, फोन तो बंद आवै मामा होर का। फोन बंद आवै सै? आज फोन बंद क्यूकर आवै सै भाई? बेरा ना माँ। और तू कित रह गया था, कितनी बार होगी? माँ, मैं वो पींग बांधण लाग गया था, वे बालक गैल पड़ गए, तो प्लाट में पींग बांध के आया हूँ। अच्छा ठीक सै, तो जा नहा ले तू। ठीक सै माँ, नहाऊँ। इब काल तो हद कर दी मेरे भाई नै, ना कोथली ना कोई खबर। लेट सेट तो हो जाया करदी, इसी तो ना बनी थी कदे। आगे जी। आ गया। आज तो कसूती महक ठा राखी है। हाँ, हलवा बना दिया सै अर आलू छोले की सब्जी। इब रोटियां की तैयारी में सूं। ठीक सै, मैं नहा के आऊँ हूँ, मेरे कपड़े तैयार रखिए। ठीक सै जी। ठीक सै, साबण शैम्पू धरया बाथरूम में? हाँ, धरया सै, काल निकाल्या नया साबण। ठीक सै, तो मैं नहा के आऊँ हूँ। आई तो सै मोटरसाइकिल की आवाज, दिखा मेरा भाई आ गया। सोनिया, सोनिया बेबे। अरे तू कौन सै? बिना पूछे घर में बड़्या आण लाग रह्या। भाई, आ गया तू? ठीक सै के? हाँ, आ गया। अर मैं कती ठीक सूं। भाई, यो कौन सा भाई रात रात में पैदा हो गया? भाण, माफ करिए मन्नै, मैं थोड़ा आण में लेट हो गया अर तेरी कोथली लेके आया हूँ। सामान तो घणा ही ले रह्या सै, कोथली ल्याया सै, किमे बेचता हांडै सै? भाई, इतना सामान है? हाँ, ये सारा तेरी कोथली का सामान सै, अर इसमें सूट, साड़ी, सारी चीज सै। इतना खर्चा क्यां तै करै था? तुम्हारी अपनी है, कोई पराई थोड़ी सै। अर छोरी तै जितना दिया जा ना, उतना ही उल्टा मिल्या करै। अच्छा, नू बता, बाबू ठीक सै के? ताऊ रहवै तो बीमार है, पर पहले बिचाळै ठीक सै, दवाई पाणी चाल रही है। ठीक सै, आजा भीतर, बैठ के बात करांगे। चल। ये तो चाला ही हो गया, इसकी भी कोथली आ गई है, अर कोथली के पूरा कोथला ही ले आया सै तो। जाऊं, जाके देखूं, बात तो करूं। सब बढ़िया बेबे, तू बता। ओ, ठीक सै बेटा? ठीक सै मौसी, राम राम। राम राम भाई। पिछाणे कोनी बेटा, कौन सा सै तू? माँ, यो योगी सै, मेरे काका का छोरा। यो बाहर पढ़्या करता अर इब नौकरी भी बाहर लाग रह्या सै। अच्छा, और सारे राजी खुशी? अर मेरा समधी भी ठीक सै ना? हाँ मौसी, पहले बिचाळै तो फर्क सै, पर दवाई पाणी तो चाल रही है। हो जाएगा ठीक। राम राम रिश्तेदार। राम राम जी, और ठीक सो? हाँ, ठीक सां, अर तन्नै देख के और बढ़िया। बेटी सोनिया, जा चाय बना ल्या। हाँ, बना ले चाय, कोथली नै चाय गेल्यां खोलांगे। देख्या माँ, जित उम्मीद भी ना थी, उड़ै तै कोथली आ गई। हाँ बेटी, बिल्कुल। माँ मेरी कोथली का घमंड करया करती, मेरी ना आई। माँ, नू ना करै इब तू। के हो गया माँ? या भी तो तेरी ए सै, नू माड़ा मन मत ना करै। और मौसी, तेरा सोनिया किसने बांट्या है? इसी सोनिया की कोथली और इसी तेरी। बेटी सोनिया, तू मन्नै माफ कर दे। आज मेरा सारा घमंड चूर चूर हो गया। मन्नै तेरे ती बहुत बुरा भला कह्या, उसका फल मन्नै मिल गया। मेरे भाई भी सैं अर तगड़े ब्योंत भी सैं। आज मेरी कोथली कोनी आई अर तेरा सगा भाई कोनी था, तो भी तेरी इतनी बढ़िया कोथली आई सै। मन्नै माफ कर दे बेटी। मौसी, आज पाछै सोनिया के भाई आले सारे फर्ज मैं निभाऊंगा। बस कोई बात ना माँ, कोथली आ गई ना अपनी, इसनै खोलो अर जिसका आपां नै खा रखा है ना, उसनै खुआओ। अर इन फालतू बातां नै अपने दिमाग तै काढ दो। अर माँ, जो भी तन्नै मेरे तै कही, मैं सब कुछ भूल गई। बहुत बड़ा दिल आली सै मेरी बहू। इसी बहू और इसी कोथली सब नै मिलो।